तो संगवारी हो, इसी बार देखो, ये देखो करेला सब्जी बनात हे, दिखा सकते हैं। ये देखो, आज करू भात हरे, त हमन करेला साग खाबो। चखा। ततना टमाटर करेला। अरे ददरी, टमाटर खाए से तो अच्छा होथे। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर चैनल में एक नए ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ गाँव और इसी बर ये देखो भांचा ना लेगे बर आहे संगवारी हो, तो मैं जात हूँ दीदी घर, तो वहीं से आप मन ला जाके मिलहूँ संगवारी हो। तो पूरा ब्लॉग में लास्ट तक बने रहो और मोर चैनल में नए तो मोर चैनल लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। तो चलो पूरा लास्ट तक देखो, संगवारी मस्त मजा आने वाला है, ठीक है। देखो तैयार हो गए हैं, झोला पैक हो गए हैं। तो चलो आप ब्लॉग में बने रहो, लास्ट तक। बाहर ही ठंडा लगत है। बोल, आओ दीदी। इती बर देखो दीदी मन घर। तो संगवारी हो, फाइनली हमन दीदी घर आ गे ना। आते साथ हमन जाथन बाजार। ए देख नानचुन सन में भैया। त हम, चल देखो, इखर गाँव के ना आज बाजार हरे संगवारी हो, त हमन जाथन बाजार। और ना आज मतलब मैं ना दीदी घर तीजा माने बर आए हबो। कल हरे संगवारी हो तीजा और आज हरे करू भात। तो जम्मो संगवारी मन ला करू भात के ढेर सारी शुभकामनाएं। तीजा। और तीजा के काली जर दीदी। तो आज फिलहाल करू भात के। तो अपन ह अभी मैं जात हूँ दीदी सन बाजार संगवारी, इखर गाँव बाजार है, तो अभी जाहूँ और आहूँ और सीधा ना बाजार जात हूँ इखर गाँव के, इखर मतलब ऐसने घूम के आहूँ इसी की। ना वो नोनी, क्या बोल दे वो? तो बोल दे दो। हाय गिरे दो। देखो, घर देरानी के बेटी हरे घर नानचुन, इखर गाँव का रास्ता है दे। हाँ। करेला कतना है कहाँ? नहीं जानो मैं। हाँ। कहाँ मन जात हवन। तो चलो आप मन ह ब्लॉग में बने रहो संगवारी हो। और हमन ना बाजार करके घर जात हन और कुछ नहीं खजानी खजानी दे हवन ना वो नोनी, देखे ला मुंगेरी दे फ्री में ऑफर में बाय करत हे। इती बार बाय करना वो, इती बार। चल इती बार बाय कर दे वो। इती बार खजानी ले हन, चूड़ी ले हन, बस हो गया, इतने लेके काय की जात हन। काय की दे नोनी? ओती दे। काय की देबो? ओला बाय कर दे कि ओला बाय कर दे। ओती वो, ओती। तब हम जात हवन घर, चलो। तो संगवारी हो, इती बार देखो, ये देखो करेला सब्जी बनात हे, दिखा सकते हैं। ये देखो, आज करू भात हरे, त हमन करेला साग खाबो। सिर्फ मैं ज़्यादा खाओ नहीं, मोर पसंद नहीं है करेला साग। एकन खाहूँ नियम के तौर पर, है नी? त ये देख, तोर भाभी घलो रहिथे वहाँ वो? नहीं है। है? बढ़िया मस्त। देखो करेला साग बना संगवारी हो। कौन कौन मन तीजा उपास रही तेला कमेंट करके बताओ। एती बस दीदी ना दिया बत्ती करत हे रे, रात हो गई हे त। और दीदी मन आ जा। ये फुरफुंदी एकदम रेंगथे वो, इती इती वो। अउ टमाटर ला धरे अच्छे नहीं है ये दे। नहीं बेटी। जूठा कर कर के रखत पिचकोल पिचकोल के। चल भैया सन झगड़ा करबे, चल तू, चल भैया सन झगड़ा करबे, चल। माँ। माँ, माँ करत हे, देखो दिया बत्ती होगे पूरा। वही सहीच में जात ओखर सन में लड़े बर। ये देखो, चलो। खा, चल तो। धोक दीदी। चखा। ततना टमाटर करेला। अरे ददरी। टमाटर खाए से तो अच्छा होथे। हाँ, तो दीदी। खा ले, खा ले। सर्दी उर्दी नहीं धरे वो? मम्मी ल देखा जा, मम्मी ल देखा, मम्मी ल देखा, माँ ल देखा। ओ देख मम्मी, मम्मी रांधत ना, मम्मी ल देखा। ओए। खा। देखा। हाँ, हाँ। दीदी। हाँ। हाँ, निकाली। पठेरा मारे दे। ये देख। एक बरस मार से। अंधियार हो गए लगभग। ती बर देखो, ती बर भांचा, ती बर दीदी दिया जलाही अभी। ती बर भांचा आवत हे, अंधियार हो गे का वो एकदम जन। के बज गे दीदी, कहाँ घड़ी हे? 6:30। 6:30। तो संगवारी हो, एती बर देखो, पारत मेहंदी निहा। अब एक कन ठीक हे, वो अंधियार अंधियार आत रहिस हे, देखो। ती बर पारत हे मेहंदी। ये देखो, दिखा दीदी तोला, अब ऐसे कर। ये देखो, ये देखो, अउ मोर मेहंदी में निकलत हे एकदम। सो है। अभी तो अंधियारा अंधियारा से रात हो गई, तो इसी बर टीवी चलत हे संगवारी हो। अई, वही देखो, टीवी चलत हे।